छत्तीसगढ़ शासन द्वारा फसल मन ल बचाए अउ किसान मन ल लाभान्वित करे के उद्देश्य ले पशु मन ल खुला म चराई म नियंत्रण रखे बर 19 जून ले रोका छेगा अभियान के शुरुआत करे गए हे। ये अभियान के तहत 30 जून तक गौठान मन म कार्यक्रम आयोजित करे जाही अउ योजना मन के जानकारी दिए जाही। एखर अंतर्गत सीपत क्षेत्र के गतौरा अउ पंथी के आश्रित ग्राम खजरी के गौठान म सोशल डिस्टेंसिंग के पालन करत हुए मस्तूरी जनपद अध्यक्ष सावित्री रामनारायण राठौर अउ जिला पंचायत सदस्य राहुल सोनवानी के उपस्थिति म रोका छेका अभियान के शुरुआत करे गइस। ए मौका म मस्तूरी जनपद अध्यक्ष अउ जिला पंचायत सदस्य अउ शिक्षण समिति के सभापति ह बताइस कि छत्तीसगढ़ सरकार के मंशा हे कि किसान मन के खुशहाली ले ही हमर प्रदेश ह समृद्धशाली बनही। सरकार के यही सोच के साथ ही ये अभियान के शुरुआत करे गए हे। फसल मन ल बचाए बर गांव मन म खुला या बाहिर म घूमत गरुआ मन ल लाके गौठान म रखे बर पशुपालक अउ जनप्रतिनिधि सहित सब्बो ग्रामीण मन शपथ लिहिन। ए मौका म ग्राम के सरपंच कालिंद्री रामलाल वर्मा, सचिव कमलेश जायसवाल, उपसरपंच प्रतिनिधि विनोद साहू, तकनीकी सहायक मस्तूरी प्रियंका कश्यप सहित ग्रामीण मन भी उपस्थित रहिन। करने तथा रबी की दूसरी फसल लेने में सुविधा होगी। आप मन जैसे जानत हा कि छत्तीसगढ़ सरकार के अभिमंशा हे कि गांव के जो किसान हे, जो मतलब उमन के खुशहाली आवे, गांव में समृद्धि आवे, तो एकर सेती फसल ला जो गाय मन जो चरत हे, ओमन ला फसल ला किसी भी प्रकार से नुकसान नहीं पहुंचना चाहिए। और यही छत्तीसगढ़ सरकार के जो मंशा हे, नरवा, गरुवा, घुरवा, बारी, मतलब गरुवा, गरुवा अर्थात गाय, गाय मन जो बाहर में चरत हे, ओकर चराई में नियंत्रण लगाना हे। और चराई में जैसे नियंत्रण लगही, तो फसल ला नुकसान होए में बची। और एकर से किसान ला बहुत ज़्यादा लाभान्वित करे के उद्देश्य से सरकार ह आज से लेके 30 जून तक ये रोका छेका जो अभियान हे, ओकर शुरुआत करे हे। और ये अभियान ह का ए, सरकार के एकर अउ का उद्देश्य हे, एकर जानकारी हमर मस्तूरी के जनपद अध्यक्ष सावित्री रामनारायण राठौर हमर साथ में हे। हमन ओकर लंग जानना चाहबो कि कहाँ कहाँ ये हमर मस्तूरी ब्लॉक में कहाँ कहाँ ये कार्यक्रम के आयोजन करे गए हे और एकर का उद्देश्य हे। आप मन बताहा, का कार्यक्रम कहाँ कहाँ ले आप मन आत हा, का उद्देश्य हे? ये अपन रोका छेका हे, ये बहुत बढ़िया अभियान हे हमर सरकार के। और ये आयोजन में जितना भी हमर किसान भाई का लाभ होना हे, और बहुत सारे गौठान से हमन अभी आत हन, और जितना भी किसान भाई मन के लाभ के लिए करत हे, गाय पशु मन जगह जगह कोई भी किसान के बाड़ी का, खेत का, खेती किसानी के सबका नुकसान मत करे, क्योंकि रोका छेका करके गौठान में उनका पहुँचाना है और हमर सब किसान भाई मन के उन्नति होए। और जो अभियान हमर सरकार, राज्य सरकार, हमर भूपेश जी चलात हे, ये अभियान बहुत सुंदर है। पशु जतका जानवर रोड रस्ता में सब किंदरत हे, मन एक हमर गौठान में आ जाही। और ओकर साथ साथ एक ही चीज़ बोलना चाहिए कि अपन जतका किसान भाई मन हे, ये किसान भाई मन के खेती ह आगे बढ़ही, जतका किसान के भाई मन के नुकसान होथे, नुकसान नहीं होए, नुकसान से सब चीज़ के राहत होही, पशु मन अच्छा रही। हाँ, सारा चीज़ इहाँ सबके व्यवस्था है और बढ़िया गौठान में रखना है, उनका पैरा चारा गौठान में ही सब प्राप्त कराए गए है। और ये गौठान में रहे के बाद सब सुरक्षित रही, किसान भाई मन सुरक्षित रही, हमर पशु मन सुरक्षित रही। जहाँ जहाँ रोड रास्ता में एक्सीडेंट हो, सबसे बचाव होही। और जहाँ ये चीज़ हमर गौठान में है, ये सब सर्व सुविधा के साथ है। जय हिंद, जय छत्तीसगढ़। हमर साथ हमर पंधी गांव के सरपंच भी, हाँ, हमर साथ में भी उपस्थित हे। आवा हमन जानना चाहबो कि का उद्देश्य हे ये अभियान के। हमर गांव के गौठान के मेन उद्देश्य हे कि बाहर बाहर जो जानवर घूमत रहिथे, ओके ला के गौठान में सुरक्षित रखे जाए, ताकि फसल बच जाए। फसल सुरक्षित रही तो हमन सुरक्षित रहिबो, और दूसरा फसल बोए ले भी तैयारी हो जाए एकर से। हमर साथ जिला पंचायत अउ शिक्षा समिति के सभापति राहुल सोनवानी जी भी हमर बीच में हे। अउ ओकरो लंग हमन जानना चाहबो कि सरकार के आखिर मंशा का हे, का उद्देश्य से ये अभियान के शुरुआत करे गए हे। हमर छत्तीसगढ़ के सरकार माननीय भूपेश बघेल एक किसान पुत्र हे अउ किसान व्यक्ति हे। ओला पता हे कि छत्तीसगढ़ म कि सबले ज़्यादा नुकसान तो किसान ल उठाए ल पड़थे। एकर कारण हमर छत्तीसगढ़ के सरकार किसान ला फायदा दिलवाए बर एक नया योजना लागू करिस, जेकर से पूर्णतः कांग्रेस सरकार बनिस। नरवा गरुवा घुरवा बाड़ी के तहत ये नियम ला लाइच और ये नियम ला के हमन सब ला फायदा उठाए बर, किसान ला फायदा दिलवाए बर ये नियम लाए हे। एकर से हमन ला बहुत लाभान्वित होही, किसान मन बहुत खुश हे। और ये अगर ये मायने छत्तीसगढ़ में पूरे सब जगह आज ये रोका छेका कार्यक्रम ला हमर सरकार आदेश करे हे और रोका छेका के तहत किसान ला बहुत फायदा हे।